नमस्कार, राम राम, जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। और बहुत दिन बाद आज मैं फिर से ब्लॉग करत हूँ। आप सबके स्वागत हे मोर नवा ब्लॉग में। तो आज हे स्पेशल दिन हे, आज मोर एक बहुत खास दोस्त हे, ओकर प्री वेडिंग हे, तो प्री वेडिंग में जात हन। आप मन ला दिखाहूँ कि कैसे कैसे होथे प्री वेडिंग, का का होथे, ताकि आप मन ला भी एक आइडिया हो जाए। ठीक है, आप मन के भी शादी होही तो आप मन भी प्री वेडिंग कराहू, तो आइडिया हो जाना चाहिए। तो आज आप मन ला लेगहूँ टूर, आज हमन जात हन कौशल्या माता मंदिर। आप मन ला साथ साथ कौशल्या माता मंदिर के भी दर्शन कराहूँ। ठीक है, तो चलो फिर बने रहो ब्लॉग में। अभी कैमरा टीम वाले मन आत हे, ओमन मोला उठा लिही यहाँ से, और मोर दोस्त मन ह अलग से वहाँ पहुँचही सीधा। तो मिलथन आप सबसे। अरे हमन पहुँच गए माता कौशल्या के मंदिर जो चंदखुरी में है, और ये मोर साथ भाई मन हे, एकर मन साथ आज शूट करे बर आहन। मोर दोस्त के प्री वेडिंग है, और ये मन शूट करत हे। अब एक कैमरा है, का नाम है यार, बताना तो नाम बताना निपोर। ये ना, जब कैमरा चालू होथे तब नहीं बोले, कैमरा बंद होथे तब बोलथे। बात का ना, जब ते गाड़ी में बोलत रहे नहीं, तब मैं सोचा कि तोर वीडियो ले लेता हूँ, लूँ चुपचाप। पर्दा पीछे की स्टार है ना ये। ये गला बस मत लेना। कभी कभी तो अपन आधा भी लेते हैं, सेल्फी लेते हैं, आधा को छोड़, आधा को डाल। राइट। स्नैपचैट नहीं बनाता हूँ मैं। स्नैपचैट नहीं, उसमें रील्स बनाता है। ब्लॉग बना। मैं उसे टिकटॉक का नाम देता हूँ। नाम भी टिकटॉक का है। ये यही लड़का है, लड़का जेकर आज शादी होथे, pre wedding, pre wedding shoot. Pre wedding shoot में आने के रे। भाभी बैठे, मेकअप हो चलत हे। बकरा हलाल होने जा रहा है। एकर छोटे भाई है, करो जल्दी शादी करबो। इतना जल्दी नहीं, इतना जल्दी नहीं। काबर? ऐसा वाला बोल रहा था। कौन है? अभी छोटा है। ऐसा वाला बोल रहा था। तो आप देख सकते हैं गाइस। देख सकते हैं गाइस, पहली बार ही इसका शादी हो रहा है, पहली बार मेकअप करा रहा है। नहीं, सेकंड बार के आया आज। हाँ, मतलब सेकंड बार मेकअप करा रहा है, पहली बार शादी हुआ देखा। पहली बार प्री वेडिंग भी हो रहा है। ये दे, हरे, ये वीडियो वाला टेंडर ले ही है, ये टूरा। कैमरा वाला आप मन देख सकते हो, कांटेक्ट कर लो। हाँ, और एक असिस्टेंट है। लाइटमैन। संपर्क करें। एकर भाई। एकर भाई, अकड़ू भाई। कार पोंछने वाला, कार पोंछने वाला, कार पोंछने वाला। अति शूट चालू हो गया। एकर मन के प्री वेडिंग चलत हे। और हमन टाइम पास करत हन। आज धूप बहुत ज़्यादा है, कल बहुत अच्छा मौसम रहिस हे, आज धूप बहुत ज़्यादा है। और आज संडे होए के वजह से आज मंदिर में भीड़ भी बहुत ज़्यादा है। दो तीन झन हमर जानने पहचानने वाला मन मिल गे रहिस हे, तो अच्छा लगिस मिल के। और आप सब जैसे बीच बीच में मिलत रहत हो तो अच्छा लगता है आप सबसे मिलके। बहुत सुंदर मंदिर है, आप मन भी अगर नहीं आए हो तो बिल्कुल आओ। रायपुर के पास चंदखुरी के पास ये मंदिर है कौशल्या माता के, तो बहुत सुंदर बने हे मंदिर है, तो आप मन आओ एक बार दर्शन करे बर जरूर। तो कौशल्या माता मंदिर के बाद हमन आ गे हन यहाँ नीलगिरी वाला जगह है रायपुर में, यहाँ पे बहुत सारा प्री वेडिंग शूट होथे, तो यहाँ पे आ गे हन। और मैं भी शर्ट चेंज कर चुके हूँ, काबर कि मोर ब्लैक वाला शर्ट ला ट्राई करत हूँ, इसलिए मोर दोस्त में होइच नहीं है। अब मैं एला पहने हूँ, तो फिर पहन लूँ। कैसे लगत हूँ बताओ कमेंट करके। अभी हम खाना वाना भी खावन, लेकिन वही मोर प्रॉब्लम है, मैं ब्लॉग ले बर भुला जाता हूँ, बाद में याद आता है कि ब्लॉग लेना चाहिए। अरे मेकअप वाले भैया है शिवम भैया, अब मोर ब्लॉग में मिले भी हो, एक ठो ब्लॉग में डाले रहे हूँ। अरे बहुत ट्रिकी वाला शॉट चलत हे कार वाला। नया रायपुर में हन अभी हमन, और शाम हो गए, दिन भर हो गए। आज एकर मन के शूट देखना है। अभी हमन आ गे नया रायपुर के गार्डन में, मंत्रालय है सामने, और यहाँ पे हमन करबो प्री वेडिंग के लास्ट शॉट। और ये हमर मन के लास्ट शॉट है जो बॉनफायर वाला है, तो वो करना है अभी। तो हमर आज के हीरो हीरोइन मन तैयार होथे और चाय पियत हे, ठंडी है, बोनफायर में बैठ के।